हेलो प्रसादी खा लो। ए कंपनी ए मर्द आओ तू प्रसादी हेलो मर्द आओ आओ। कथी का प्रसादी खियाओ तो रहो फटी चर्चा। अरे आज बड़ी खुशी के दिन बा मर्द हेलो पहले प्रसादी लो है। वो तो बताओ ना कौन खुशी में मिठाई खियाओ तरह। अच्छा हम बताएं पहले खा ना तू ना पहले बताइब तब हम खाएम दुगुना मीठ लागला। दुगुना मीठ लागल बा। हाँ चलो हो ना बैठ के बतियाओ तनी। चलो बताओ कथी के मिठाई खियाओ ला। मिठाई हम खिया तो रहनी हो। हमार बेटवा मैट्रिक में फेल हो गइल खो। फेल हो गइल ओकरे खुशी के मिठाई हो। वो तो सब लोग पास होला तो मिठाई खियावला तार बेटा फेल हो गइल बा तो तू खियाओ तरह। इहे तो उल्टा समझ के बात होला। बात होला हम ना समझ लो देखो यही जग बिगाड़ू भाई के लड़का के पढ़ा लिखा के सर्विस लगा दे अपने जाके बम्बई नौकरी करता अब मौगियों के संगे संगे लेके उ चल गइल बाटे। आ यही जाके लोग दोनों जना के केहू के पुछुइया नहीं खे एक लोटा पानी के देनिहार नहीं खे। तो सही में हम कबे जानी तो काम उम कोनो रहला तो बता लो कर देवे। हम तो ना दिन हम जो कहे पढ़ा लिखा के साहेब बनौले बड़ा तो ओकर भोगना तू भोग। यही सब से हमारा डर लागला तो खुशी हमारा बाल लड़कुआ के फेल के जे कोनो उ नेता बनी आ नेता बन जाई तो 10 गो ओकर नौकर मिली लो। अच्छा फेल लोग नेता बन जाई ना। हाँ जनता के सेवा करी देश के सेवा करी संगे संगे हमरो सेवा करी।